जय जोहार संगवारी हो, स्वागत है फिर से मोर नया व्लॉग में। तो संगवारी हो, अभी शाम के बजत हे 6, 6:30 के आसपास बजत हे। तो अभी हमन हबन हमर गांव के नदिया मेर, और अभी हमन जावत हन रायजाम बोलथे या चिरईजाम, पता नहीं महू ला, लेकिन जाए के बाद पता चलही कि वो रायजाम हरे कि चिरईजाम। तो जावत हन यार, और हमन ये नदी ला क्रॉस करके ओ पार जाबो, जो बगीचा दिखत वही पास। मोर दोस्त मन आगे निकल गए हैं, तो व्लॉग ला देखत रहो संगवारी हो। तो अभी देख सकथो, ये पास पानी कम है, तो यही पास से क्रॉस करके जावत हन। और ये हरे हमर गांव के बगीचा बोल सकथो। तो ये हरे चिरई जाम पेड़, चिरई जाम पेड़ हरे का रे, दूर राय जाम हे, का बोल सकथन? राय जाम। और देख सकथो यार, इतना कन पूरा नीचे में गिर गए हे, अब पूरा ऐसी की तैसी हो गए हे। देख सकथो ये दे। अबे मीठा हे धुन कसा हे। और देख सकथो यार, पाके भी हवे और नी पाके घलोक हवे, लाल लाल दिखत हे, करिया करिया घलोक दिखत हे। अबे कई गजब हे लेकिन। तो देख सकथो गिराए के तैयारी में हे भूषण भाई। ये अबे पूरा लाले लाल गिरत रे। कहाँ हे बे गिरिस रे लाल? ये दे, ये अबे कैसे हो गया रे? सकथो संगवारी हो, इतना ऊपर से गिरे हे ना कि पूरा एक मई हो गए हे। और अबे कैसे हे, मीठा हे धुन कसा हे? संगवारी हो, एला मैं टेस्ट करके देखत हूँ कैसे हे तेला थोड़ा। हाँ, वो पाके हे। एका ले आने पानी च नहीं चला तेरे का। ठीक है, थोड़ा खट्टा लगी लेकिन। का बे? देख सकथो हमर अउ संगवारी मन घलोक आवत हे, हमन आगे निकल गे रहे। और चलथन यार, ए पास कुछ खास मजा नहीं आवत हे। अभी थोड़ा आगे निकलत हन, थोड़ा आगे में अउ हवे तो वहाँ जाके खाबो। अरे अउ पेड़ में चढ़ू रे भाई, गिरहूँ मत साला, पूरा गंदन हो जाथे। तो ये हरे हमर गांव के अलकरहा ढंग से बगीचा देख सकथो, जेमा एमन पूरा आमाच पेड़ हे भाई। सब आमा मन झर गे हे, ऐसी की तैसी हो गे हे। ओदे वाला हरे का वहाँ? तो यही हरे, ये वाला मिट्टी होही बे। तो कैसे ले साग हे यहाँ दे? वो पास गिरे हे लेकिन। और यहाँ पास निसैनी के बंदोबस्त भी हवे ये वाला चिरई जाम में, तो चढ़ के देखथन। गई देथे ऐसे का दूसरा के जी जाना था चढ़बे का लोमेश ध्रुव जी। हमारे साथ में आ गए लक्ष्मण भाई। चल ना यार, चढ़ ना यार, जो होही देखे जाही, उहाँ ले कूद देबे। अरे देख, बहुत रिस्क है ना, हालत भी है। हमारा दोस्त चढ़ गया है, देख सकते हो, अलकरहा ढंग से। अब पूरा सकल ह करिया करिया आवत हे बेंदरा सन। अबे कैचिंग करबे ना। तो यहाँ पास दो बंदर चढ़ चुके हैं, देख सकते हैं। और मोबाइल मोर हाथ में आ गया। ये तीसरा बंदर चइघत हे। अबे देख, माटरात नहीं है का? कहाँ हे? तो पूरा गायब हो जाथे, गऊ नागेश। उहाँ ले गिरथे ते। दे ना बे। रुक रहा रे, रुक रहा है। कहाँ हे? कैचिंग लेबे रे। हाय कर दे, हाय। वाह। मुंह दिखान नी केहेंव तोला। दे, अबे उमन ला हला ना रे। देख रे भैया, हमन आन अभी चिरई जाम खाए बर, लेकिन अभी तक टेस्ट नहीं करे हूँ मैं, हाँ, वो करके छोड़। अब ये मन चाहिए त वही मन ह पकड़ के लही तब खाबो। तो व्लॉग ला देखत रहो संगवारी हो। फाइनली यार, मोला मिल गे चिरई जाम और टेस्ट करथों कैसे हे। थोड़ा कसा हे ना नागेश। और देख सकथो। ठीक लगिस यार। लेत यार फुल गोच्छा पकड़ के। ये अंगूर कस दिखत हे, ये छोटे अंगूर हरे, ये थोड़ा कच्चा हे यार, तेकर सेती कहात अंगूर टाइप से लगत हे। ये दे पाके हे, बेस्ट। लेव ना बे, गिराओ, गिराऊ करे, दुन थाली में धरा तो। मोला अतना कन मिल गे चिरई जाम। चलो खाते हैं इसको। फुल मजा। खा देख भाई। मांगू मत कर। मांगू मत। आओ यार, हमरो को घूमे ला। आओ यार, पानी तरी खार में है। सब तमन्ना पूरा कर दे, वो जे चाहिए वो बोल दे। अंगूर। अबे, कच्चा है का रे? ले खा ना का, मुंह में भी आवेगा। अंगूर खाए के, अंगूर बोलथों, चिरई जाम खाए के तरीका। काकर काकर मुंह में पानी अइसे जरूर बताओ नीचे कमेंट करके। दे। अबे। हमन तो बोलते अच्छा न कैसे? बे। क्या फेंक? पैकिंग। तेमे तो एक ठक ये रे, एकर तो पूरा ऐसी की तैसी हो गए। खा डरेन यार हमन चिरई जाम। अब घर निकले के तैयारी करबो। अलवा जलवा खा डरेन, जैसे भी हो, सीजन के पहला चिरई जाम बोल सकथो आप मन ह। तो मोर व्लॉग आप मन ला कैसे लगिस हे नीचे जरूर कमेंट कर दुहू और सपोर्ट बनाए रखो संगवारी हो, काबर कि मोर व्लॉग बहुत लेट लेट से आथे यार, ओकर लिए मैं माफ़ी चाहत हूँ। और बस मया दुलार दुहू मोर वीडियो ला, तो वीडियो ला लाइक कर दुहू, शेयर कर दुहू और दबा के चैनल ला सब्सक्राइब कर दुहू। जल्दी मिलबो नया व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार संगवारी हो।